नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजा रानी सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो, अउ हमन भी एकदम बढ़िया हन, है ना। तो आज हरे संगवारी हो गोवर्धन पूजा, तो मैं हा ये ब्लॉग ला सेकंड पार्ट में शुरुआत करत हूँ, काबर कि वो वाला ब्लॉग बहुत लंबा हो चुके रहिसे, ओला नहीं देखे हो तो मन जाके जरूर देखो पिछला ब्लॉग ला, बहुत इंटरेस्टिंग, मजेदार है संगवारी हो, है ना। तो आज पापा के बर्थडे भी हरे, तो पता नहीं बर्थडे सेलिब्रेशन होही कि नहीं होही, क्या होही? होही, केक लाए बर गे हे शायद तक, तो होही शायद बर्थडे सेलिब्रेशन। तो पता नहीं अभी कतना रात को होही, काबर के अभी तो खुद 8 बज चुके हैं संगवारी हो। तो आप मन ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, आज के ब्लॉग भी मजेदार रही, आप मन ला अच्छा लागी। और वीडियो ला भर भर के लाइक जरूर कर दे करो, कमेंट कर दे करो, शेयर कर दे करो, सब्सक्राइब जरूर कर लो संगवारी हो। और दिवाली की वीडियो नहीं देखे हो तो आप मन जाके जरूर देखो दोनों जन के ब्लॉग। हाँ, दिवाली के ब्लॉग ला जरूर से देखो संगवारी हो। एक तो बड़ मुश्किल से एडिटिंग होए हो, बहुत मेहनत लगे हो, प्लीज देखो। और काबर की बहुत अच्छा बने है ब्लॉग। हाँ। तो ठीक है संगवारी हो, तो मैं भी अपन नया वाला कान के ला पहनहूँ, काबर कि काली तो पहने नहीं रहूँ, बहुत लेट हो गई। तो कान के छेद एकदम खुल गई है ना? हाँ, ये देखो, मोर कैसे भी ना, मोर घर में ज्यादा बड़े बड़े पहनने की इच्छा नहीं हो, मतलब, ये जल्दी से। ठीक है, दिखा चुके हो, लेकिन तेज पानी हो, ये तो कहे बोलते हैं? गोमची। गोमची को हाथ लाई लाई बन गई। ये दो एक ठो। इसी बोलते ना। संगवारी हो तो पहिना तो अपन कान के ला। कैसे दिखी बताओ, पहिन लगे है। गिर गए कहते। ए करी कर। इतना छोटे से मोर आसानी से घुस गए नहीं कान में। हाँ, बड़े हो गए ना कान के एकदम छेदा। छेदा है कान के, एकदम बड़े हो गए मोर। कभी कभी एक साइड के बड़े हो जाते हैं, एक साइड के छोटे रहते हैं। ये देखो कैसे दिखा, चला वो तो। सोना चाहिए थे अभी। अरे निकाले तो नहीं, फुर्सत नहीं। देख। कान के छेदा खुद इतना बड़े नहीं है। कैसे? काबर कि मैं एकदम ही छोटे छोटे पहनता हूँ घर में, चिपके वाला एकदम, एकदम ही छोटे छोटे। पर मोर कैसे वो समझ नहीं आते। देख, बड़े बड़े सुन ना, ये वाला डेली पहना तो कुछ जरूरत नहीं है क्या? ये नीचे वजन है ना, जे नीचे वजन वाला पहनते ना, हाँ। जेकर नीचे वजन रहथे, तेकर से कान के छेदा बड़े होथे। अभी नहीं निकले वैसे हुआ। संगवारी हो, मैं पहन रहा हूँ अपन कान के, कैसे दिखत है बताओ। नहीं ना पेच। संगवारी हो, तो अभी आज मतलब पापा के बर्थडे सेलिब्रेशन होही, तो केक भी आ चुके हैं और बर्थडे सेलिब्रेशन के लिए सब कोई रेडी भी है, है ना? पकड़ लो केक लो। सूर्यांश, काकर बर्थडे बता तो। दादा के, दादा। संगवारी हो, तो मोर पति देव भी आ चुके हैं रेडी वेडी होके, है ना? तो संगवारी हो, जय जोहार। आप सब जन ला गोवर्धन पूजा के गाड़ा गाड़ा बधाई हो, है ना? तो अपन किसे मना हो गोवर्धन पूजा, कमेंट करके जरूर बताओ। आज पापा के बर्थडे हवे और साथ में हमन दादी के भी बर्थडे मनाबो संगवारी हो। तो बने रहो वीडियो में, एंजॉय करो, अच्छा लगी तो कमेंट करके बताओ और लाइक कर दे रहो अभी से, ठीक है? तो चलो मिलते हैं। मिलते हैं। हर दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you papa, happy birthday to you papa, happy birthday to you, happy birthday to you papa, happy birthday papa, happy birthday papa. ये रोली लगा दे। नहीं? एला लगा दे, लाल वाला में। अरे, हाँ, हाँ, हाँ। ये चावल, चावल दे दो, चावल दे दो। पापा, वो काटे वाला लकर लकर हो गए, वो खाई एक दाना। चलो। ले। हो गए। ए, हैप्पी बर्थडे दादी, हैप्पी बर्थडे दादी। हैप्पी बर्थडे दादी। Happy birthday. Happy birthday माँ। ये काटो। हाँ, पकड़ ले दादी, पकड़। देखो, धर ओकर हाथ ला। हाँ। तब वो आ जाएंगे। रख दे ना, चल इधर। बर्थडे टू दादी पापा, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, दादी, happy birthday to you, happy birthday to you, पापा और दादी, हैप्पी बर्थडे। छोटे छोटे काटा। नड्डा कैसे? नड्डा कैसे आगे लगा? नड्डा। एला हटावा। एला हटावा का? खा। छोटे छोटे। वो छोटे पापा। हाँ। ज्यादा मत खाओ पापा, गला खराब है। हाँ, ज्यादा मत खाओ। थोड़ा थोड़ा खा लेते, छोटे छोटे। गला खराब है। हैप्पी बर्थडे दादी। जी। हैप्पी बर्थडे पापा। Thank you, thank you. ये छोटे से। चल ना। आ जाओ ना आप भी, मैं पकड़ूं क्या? हाँ। यही तो से लो। हम कहते हैं तो बर्थडे। वो सब्जी वाला केक ले ले बेटा, केक रे। नहीं, वो ठीक है। केक है, केक है। तो संगवारी हो, अभी बर्थडे कार्यक्रम चलत हे और यहाँ पास सब कोई केक वेक खिलावत हे। हाँ। चलो ना, पापा को केक खिलाओ ना। हाँ। छोटे छोटे। तो लकड़ी वाला भी आथे, हाँ, एलसी वाला, बर्थडे काटे वाला। काबर तो ऐसे लगत कि मैं रोक देहूँ कहिके। चलो, सब मैं बना लेता हूँ। हाँ। क्या करा लेता हूँ। संगवारी हो, तो अभी गिफ्ट देवत हन पापा अउ दादी ला, सब कोई मिल के देइस हवे गिफ्ट ला, है ना। तो अभी थोड़ा से हो जाए फोटो शूट, हम मन के फोटोग्राफी चलत हे संगवारी हो। तो चलो अभी गिफ्ट अनबॉक्सिंग भी होही, तो व्लॉग में आप मन ह बने रहू लास्ट तक। संगवारी हो, दादी के गिफ्ट खुल गे। मैं खोल पा रहे ना। अरे, साड़ी कैसे है वो? साड़ी पापा के गिफ्ट खुलत हवे। ये दे दे, छोटे से। ये वाला है ना, हाँ। जूता। Birthday gift. काकर ए बाबू? काकर ए बाबू? पापा, दादा। दादा का है बेटा, दादा का। दादा का पहना, दादा का। पता तो जूता बहुत पुराना हो गया, दादा के बेटा, दादा के। दादा पहना दो बेटा। हाँ, सूर्यांश के जूता कहाँ है जी? सूर्यांश के पास भी ऐसे कलर का जूता है ना? हाँ। चलो, ठीक। ये किसका है? जे पे पकड़। दादी वैसे कलर टाइप से साड़ी पहने हे। हाँ। अच्छा, ये पिंक है। नहीं, दादी में हर कलर जच जाथे वैसे भी। वो पर्पल है ना। वाइन प्लस से है, मिक्स है। ये वाइन। वाइन। वाइन कलर दायो। संगवारी हो, तो बर्थडे सेलिब्रेशन हो गे अउ दादी अउ पापा गिफ्ट भी मिल गे, है ना। पापा ला जूता अउ दादी ला साड़ी, है ना। दादी, बाबू चप्पल देखा तो, तो चप्पल देना। हैप्पी बर्थडे दादी। हाँ, बर्थडे, बर्थडे, बर्थडे। Thank you कह दादी। Thank you बोला दादी, thank you. एकदम एक नंबर बोली दादी। हैप्पी बर्थडे दादी। Thank you. Thank you बोली। बर्थडे सेलिब्रेशन हो गे और सब हो गे, केक कट भी हो गे, बर्थडे गिफ्ट के अनबॉक्सिंग भी हो गे। हाँ? बोल ले खड़ी। मैं दे हूँ। देख ना, सूर्यांश आज अपन दादा के जूता ल पहिन भी डरिस ना बाबू। किसका है वो? दादा का। बता दे बेटा, दादा। संगवारी हो, तो मोर आज के ब्लॉग वीडियो बस यहीं तक ही। कैसे लागिस कमेंट में बताओ, अच्छा लागिस लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। मिलते हैं एक अच्छा से नया ब्लॉग, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।